सियावर रामचंद्र भगवान की, जगद्गुरु सेवालाल महाराज की, ईश्वर सिंह भगवान की, बाल योगी योगानंद बापू की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। तोन हाक मारू सगुणामा आवे। तोन ए बलाऊ बायारी मा आवे। हाक पडरी छ हाक सणलनी। ए भरोसण मा आवे। चाटी लावायचं। आजो, आजो, आजेर कार्य माए। ए सतेरी मा आवे। बारी रगाड दारे बालकेरी रे। ए भरोसण मा आवे। तोन ए बलाऊ जलमेवाळी मा आवे। आवाज दे चला। जलम देताणी दुनिया बताई रे। ए भरोसण मा आवे। एकना तर चाटीर आवाज दे कजो। त्या ट्रबल दे ना, आवाज कडक करा त्याचा। देख। द्या त्याला आवाज द्या, द्या। आवाज द्या। द्या। हा। जीवनेर माईती खरोखर जाहीर चक्रम याडी यादी माय चैतन्य शक्तीन प्रार्थना किदे। किदे, किदे। या, हा। आजेर कार्यार माई आजोनी कार्य सफल करजो। वा, वा। कोनी काई? हावनी। वो याडीन ध्यान किदे, वो याडीन बला या चराचरेर माई वास करेवाळ छेनी, आजेर कार्यार माई आजो। आजो याडी। कोनी काई? हावनी। या। हा। तू चराचरेर माई वास करेवाळ छी। हावनी। करन तोन बलारे छा। बलारे छा। आता बी छ मामा। छनी। कोनी काई? हाव। ये बी चराचरेर माई वास करेवाळ। हाव। ये बेटी जको चराचरेर वास करेवाळी छे। येच चराचरेर माई वास करेवाळी। चालतो घर नास करेवाळी येच। हानू काई छे सारे। हाव। ये मस्त बेटी छ मामा। कोनी एवढी कोनी केरो, आपणे समोर कोनी, आपणे समोर वात। हा। ये आदिमाया चैतन्य शक्ती छ। हावनी। येच वाघेवाळी छ। वाघेवाळी छे। कोण छे? वाघेवाळी। वाघेवाळी छ। हावनी। वाघेवाळी म्हणजे? हा। घरे दारेर माई वाघेवाळी। जरूर। जेठाणी देरवाणीर माई वाघेवाळी। वाघेवाळी। सासू बोडीर माई वाघेवाळी। जरूर। जेठ देवरेर माई वाघेवाळी। वाघेवाळी येच छ याडी। येच छ। हाव। कारण या तोन आजेर कार्यार माई बलारे छा। वा वा। आणि सुंदर असो कार्य घडान लामेले छ। जरूर। याडीर नामेरो नामदान आणि सवारेरो अन्नदान वेवाळो छ। जरूर। कारण दी शब्देर माई ओ गणरायान प्रार्थना करा। वा। आणि छोटेसे कार्यान सुरुवात करा। कारण गण गाऊ शिव पार्वतीरो बाळा, वगाड दिसरो डोळा रे। ए हा हाय। गण गाऊ शिव पार्वतीरो बाळा, वगाड दिसरो डोळा। पार्वतीरो बाळा, वगाड दिसरो डोळा। पार्वती रो बाळा। वघाड तिसरो डोळा। भगवान परमात्मा तिसरो डोळा वघाड। हाव। कोनी काई? हाव नी। याच देही याच डोळा, भोगिजे मुक्तीचा सोहळा। सोहळा। जरूर। ये जीवनेर माईती सारी काही सुख देखेवाळे छा। वा वा। एर माई सारी काही सुख देखेवाळे छा। हाव नी। करतानी भगवान तारो ध्यान कर रे छा। जरूर। का गण गाऊं शिव पार्वती रो बाळा। वघाड तिसरो डोळा केला। वघाड तिसरो डोळा। वा वा। कारण गण गाऊं शिव पार्वती रो बाळा। गण गाऊं शिव पार्वती रो बाळा। ब्रह्मरासेरो पेला पराजो। ए बाबा ए। मारी वाणीन मीठो बोलाला। वा रे भाई। जसो साळुंकी बोल मधुरा। शिव पार्वती। ब्रह्मरासेरो पेला परादा। बोल, बोल। मारी वाणीन मीठो बोलादा। अरे वाह। जसो साळुंकी बोल मधुरा। शिव पार्वती। हो, का केरेचा ब्रह्मरसेरो प्याला पराद। वा। मारे वाणीन मीठो बोलाद। शाबास। जसो साळुंकी बोल मंजुळा, वघाड तिसरो डोळा। साळुंकी मंजुळ बोलत असे, ज्ञानी शिकविता धनी वेगळा तो. हा। हा बा। भगवान परमात्मा, पवित्र परमात्मा शिकायवाळो वेगळो छ। मी नाही बोलत माझ्या बळे, सखा भगवंत वाचा त्याची. हा। कोनी काई? जरूर। भगवान परमात्मा तो शिकायवाळो, बोलायवाळो, चलायवाळो तो निराळो छे। छी, छी। बरोबर? हा। चराचरेम राव स्वरूपा। बोल, बोल। स्वर्ग पाताळ वरी धरतीपा। हा। तत जाणतो न धुंडू दयाळा। शिव पार्वती। चराचरेम तारो स्वरूपा। बोल, बोल। स्वर्ग पाताळ वरी धरतीपा। अरे वाह। तत जाणतो न धुंडू दयाळा। शिव पार्वती। ओ। सुभाष भानदास राठोड, एनुरे समिती मंडळीन 51 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। चराचरेर माई तारो स्वरूप, स्वर्ग पाताळ वजी धरतीप। वा, वा। कत जाणतो न धुंडू दयाळा। वघाड तिसरो डोळा भगवान। करन तारो ध्यान करेचा पच। तारे बिना प्रभु पान हालेनी। वा, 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 वा। बोलू बोबडी मार बोली वळेनी। बोल, बोल। दया करे सा दीना दयाळा। शिव पार्वती। दास सुरेश तारो पामारा। वा रे वा रे। हाक मारो प्रभु वेजो हाजरा। बोल, बोल। आवा भक्तीरो लगा दलडा। शिव पार्वती। भगवान परमात्मा का ध्यान करे तारो? हा। तार स्वर्ग मूर्त पाताळेर माई असो स्वरूप छ, तारे बिना प्रभु पान हालेनी। हालेनी। बोली बोलू तो मार बोबडी वळेनी। शाबास। बस दया करेस दीन दयाळा, वघाड तिसरो डोळा। जरूर। भगवान तो हमा पर दया करे, दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती। जरूर। दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती. पण भगवानेरो तो वस्ती रच। हावा। कारण जीवनेरो भरोसो छेनी, एक दन जीव जायवाळो छ। हावा। कोनी काई? जायवाळो। आया सो जाएगा राजा रंक फकीर, सुरुवातीनच गेला गे। जरूर। जो आयेचा, जो जावाळे जाऊन एक दिन एक ठिकाणी पर गेला। हा। ये श्वासेरो छेनी भरोसो। ए हाय। उगा जाय चालतो चालतो जीवनेरो दिवलो। वला जाय बळतो बळतो। श्वासेरो छेनी भरोसो, रुक जाय चालतो चालतो, जीवनेरो दिवलो, हा, वला जाय बळतो बळतो। शाबास। जसो दिवलो लगा मेला जाय, याडी समोर दिवो चालरो छ। हावनी। पण वो दिवेर गॅरंटीच काई करा वला आहे, कारण केतू आयनी। वा, वा। कारण जीवनेरो दिवलो वला जाय बळतो बळतो, ई जीवन दिवे समान छ। कोनी काई? दम निकल जाएगा चलते चलते विको, शमा बुझ जाएगी जलते जलते, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं ये किसी का। जिंदगी केरी साथ देवाळ कोनी, कारण जीवनेरो विचार करा भिया, कारण जीवनेरो दिवलो। जीवनेरो दिवलो। चार दनेरी, ए, चार दनेरी जवानी, चार दनेरी जवानी, दी दनेरी बुढापेमा थकतो चालतो। जीवनेरो दिवलो। चार दनेरो जीवन, दी दनेर जवानी। चार दनेरो जीवन, दी दनेर जवानी। बुढापेमा थकतो चालतो। जीवनेरो दिवलो। हो, चार दनेर जवानी। हा। चार दनेर जीवन, दी चार दनेर जवानी। हा। बुढापेम थकतो चालतो। जरूर। बुढापेर माई थकतो चालतो वेजावछ। हावनी। कारण काई लेजावाळेच सोबत पच समाज सारू आईच खेळा। समाज सारू ओरोच खेळा। बोली गोबडी वळा। बोल तू, बोल तू, जीवनेरो। जीवनेरो दिवलो। समाज सारू ओरोच खेळा। वा, वा। वळा बोबडी बोलतो, बोलतो। जीवनेरो दिवलो। आओ। समाजे सारू ओरोच खेळ। हा। एक दन आपण बोबडी बोलतू बोलतू वळेवाळ छ। जरूर बाई। कोनी काई? हावनी। कारण वळा बोबडी बोलतो बोलतो जीवनेरो दिवलो। बळ। वला जाय बळतो बोलतो। हावा। हो। कारण ई सारी खेळ छ। जरूर। समाजे सारू? हा। ई सारी खेळ छ मामा, कारण। सात याव करमेर कमाई। बोल बोला। सात याव करमेर कमाई। आहा। चलो जाई हात मसळतो। जीवनेरो दिवलो। ए, काई किदो तू हरी सुमरण। वा बाई वा। काई किदो तू हरी सुमरण। आहा। केरो प्रसरम ढळतो ढळतो। ओ, काई किदो तू हरी सुमरण। वा। परसराम केरो ढळतो ढळतो। शाबास। हा, का? काई हरी भजन करिया, काई हरीरो चिंतन करिया, काई भगवानेरो भजन करिया। हावनी। जन भगवानेरो भजन येन कच, नामासी कीर्तन साधन पै सोपे। जळतील पापे जन्मांतरी, जलमेरो पाप बळच। वा, वा। परंतु भगवानेरो भजन करणू लागे। जलमेर पाप किती बळच मामा? किती? भगवानेरो भजन करणू लागे। भजन करणू लागे। भगवानेर चिंतन करणू लागस। हावनी। हरी भजनेर माई जाणू लागस। वा, वा। कीर्तन सामळणू लागस। जरूर। अब हमार शेजारणी गामेर माई सप्ताह चालरो। चालरो। आज शेजारणी मन विचारी, नी बाई के लागो। हावय। तू रोजच गामेम जायची, रोजच गामेम जायची, दी चार दन वेगे मांदे के लाग, कशेन जारीची? कशेन जारीची के लाग, सेम काकडेन। कशेन जारीची? हा नु गोदडी वडन सोजो के लाग। हा। हा। म के लाग बाई, गामेर माई सप्ताह चालू छ। हावय, मांदे के लाग कीर्तन घणो आचोच के लाग। खूप काही सुंदर असो कीर्तन चालरो छ म के लागी। वा, वा। याडी ये के लागो। हा। आज मै बी आऊचू के लागो बस। हावनी, जावा के लागो आपण दोई। हा। अनु केरी। हा। अब अनु केरे बादेर माई। हा। म के लाग चाल। जरूर। अब गणाई न कीर्तन सांभळेन जायवाळ। वा, वा। वो तो जायेर बादेर माई महाराज कीर्तन सुरू कीदो। कीदो। वो तो जायेर बादेर माई। हा। सुंदर असो कीर्तन सुरू कर मेलो महाराज। कीदो। सुंदर असो वाक्य बोलरो। वा। काई? महाराज सुंदर असो वाक्य बोलरो। वा। आणि कीर्तनेर माईती समजा समजान केरो। काई? काई? कीर्तनेर माईती समजा समजान केरो। काई केरो? काई केरो कीर्तनेर माईती? जे टाइमेन कीर्तन सुरुवात कीदो। हा वा। कीर्तन ज्यावेळेस सुरू केलं महाराजांनी, त्यावेळेस काय सांगितलं? हा, कीर्तने सामू ध्यान देन सांभळो के लागो, कीर्तन काई जगणो तमेन कळच। कळच के लागो। महाराज कीर्तने सुरुवात कीदो। कीदो। सुरुवात करते बरोबर महाराज पहिलो अभंग वठायो। वठायो। पहिलो अभंग वठायो। वठायो। हावनी। जन पहिले अभंगेर माईती के लागो। काई? रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी। रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी। लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी। चूक झाले ओ सदनी। सुख झाले ओ सदनी, सुख झाले ओ सदनी। सादनी, तू हा विठ्ठल बरवा, बरवा, तू हा विठ्ठल बरवा, बरवा, तू हा विठ्ठल बरवा। रामराव ताराचंद राठोड, माजी सरपंच, VRS समिती मंडळीन 51 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। महाराज कीर्तनेर माध्यमेती केरो। हा बा। रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी। हा बा। सुख झाले हो सादनी। वा। सुख झाले हो सादनी, सुख झाले हो सादनी, सादनी। तू हा विठ्ठल बरवा, बरवा, तू हा विठ्ठल बरवा। सर्व सुखाचे आगर। सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर। तू हा विठ्ठल बरवा, बरवा, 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 तू हा विठ्ठल बरवा। करताणी महाराज सुंदर असे प्रकारेती समजान केरो। भजनेबद्दल देणगी, विलासच नी पहिलो नाम, विलास श्रीराम राठोड यांनी समती 21 रुपया, विजय श्रीराम राठोड यांनी समती 21 रुपया, शांताबाई श्रीराम राठोड यांनी समती सुद्धा 21 रुपया, प्रतीक्षा विलास राठोड यांनी समती 21 रुपया। वा। आणि प्रीती विजय राठोड यांनी समती 21 रुपया, वामन पांडू राठोड इनु सामती 51 रुपया, राजू मानसिंग राठोड इनु सामती 21 रुपया, उनुरे साथोसाथ उत्तम भाऊ जाधव रेवाळ रोकडाच काई? रेवाळ रोकडा तांडा, एनुर सामती सुद्धा 21 रुपया। परमेश्वर उत्तम छ काई? परमेश्वर उत्तमच छ नी? परमेश्वर उत्तम जाधव, रेवाळ रोकडा तांडा, एनुर सामती 21 रुपया आणि सागराबाई उत्तम जाधव, रोकडा तांडा, एनुर सामती सुद्धा 11 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। जेती म केलागतो शाळाम जाती जो कर। हाव नी मामा। हा। शाळाम जायेर पण घणो मोठो गोंधळ वेगो। हाव नी, वेगो नी। शाळाम जायेर टाइमे पर। आता आजकेर पाळी आवगी नी आज। हा। जना शाळा शिकती तो कशेन असो आचकतो। जे टाइमे शाळेम जायेर। फिसक फासक कशेन येतो तारो। जे टाइमे शाळेम जायेर मामा। हा। जना जो कोणी 10 वाजता शाळेम गे की 11 ने दप्तर शाळेर भार। जनाच माईन वो खिडकी माईन बार फेक दगत। कशेन फेकेरो? हा। हा। आणि 11 खिडकी दप्तर भार की लगे 12 तो घर आव जावा। आव जावा घरे। अब एक दन मास्तर हमार घर आयो। आयो। आणि मास्तर मारी याडीन मस्त केलागो। येर याडीन पुन्हा मराठी शुद्ध आव। मारी याडी शुद्ध एक मराठी नंबर बोल। मराठी बोलो येर डोकरी। एक नंबर मराठी बोलच मारी याडी। वा, वा। हो। हा म्हणे। जन मारी याडीन मास्तर केलागो, बाई। हा। तुमची मुलगी काय शाळेतच येत नाही. येत नाही केलागो तुमची मुलगी शाळेत. आली तरी 11च्या नंतर शाळेत राहत नाही. 11च्या नंतर घराकडे येते केलागो. हा। अब सोयाबीन काढेर गडबड चालू र। हा वा। आणि वो टाइमेन मास्तर हमार घर चलो। आव गो येर घर। अब मारी याडी केला, काय सांगायचं केला मास्तर दादा तुला? हावनी। मारी याडी शुद्ध मराठी बोल। मराठी जात्री भारी बोलो डोकरी। मारी याडी केला, काय सांगायचं मास्तर दादा तुला? हा। मी परभाती 4 वाजता उठली केलागो। मी परभाती 4 वाजता उठली केला। शुद्ध मराठी बोल मारी याडी। घणच मराठी आव डोकरी। मी परभाती 4 वाजता उठली। हा। गडबड गडबड याच्या त्याच्या दामणीतून गोबर आणली केलागो। गोबर आणली। देखलं डोकरी मराठी। शुद्ध मराठी बोल। हा। गडबड गडबड जागा मागा लिपली केलागो। हा। जागा मागा लिपली केला, मला खेतात जायची गडबड झाली। वा, वा। मारी याडी बोल री। बोल री। म केला बाई। हा। लोकाच्या याच्या त्याच्या दामणीतून गोबर आणली कशेन केरीची म केला। शेण, शेण कनी आहे, शेण। म केला शेण कनी। शेण। मराठीम गोबरेन शेण कच। शेण कच। मारी याडीन मालम छेनी। ये डोकरी का शेण कशेन कू याडी, एकलो मास्तर उभो छ, शेण कशेन कू केलागो। जन मारी याडी घरी याडी आई केलागो। हा। एकलोच मास्तर छ केलागो, मन कीची केलागो, शेण कच न, शेण कशेन कू केलागो। कशेन कू, आवडा भलो मास्तर छ। म एकलेच मास्तरेन केळा छू। क्यों केलागो? म मास्तरेनच केळा तुला एकले। डबल दुसरेन केनीच कोनी केळी केलागो। आजी मास्तर केलागो, बाई। हा। कसंही करा, पण उद्या मुलीला शाळेत पाठवा. हा, उद्या पाठवा केलागो मुलीला शाळेत। हा। मारी याडी आजी केला, काय सांगायचं केला मास्तर दादा तुला? हावनी। मी परभाती 4 वाजता उठली, गडबड गडबड दी चार बाटी नाकली। नाकली केलागो। आटो माटो घोटली। आटो माटो घोटली। मला आज खेतात जायची गडबड झाली। देखलं डोकरी। अतरा शुद्ध मराठी बोलच मारी याडी। जेती 17 वणा कूचू म शाळाम जाती जाव तो शुद्ध भाषा आवच। हा। हा। मारो याडी केला, दी चार बाटी नाकली, आटो माटो घोटली केला, मला आज खेतात जायची गडबड झाली। ए याडी, आटो कशी करीची? बेसन कनी बेसन? केला, आटो कशी करीची, बेसन करी। हा वा। जन मारी याडी केला, याडी हे केलागो। बेसन कशी कू केला? 50,000 रुपया पगार मास्तर उभोच केलागो, मन कीची केलागो, बेसन क। मग बेसन कोनी केळा याडी केला, मग उभरणच केळा। मग उभरणच केळा छू केलागो। हा। कोनी काई?